ठीक है, ये लिखा हो गया ना? अब हम लोग one by one खंड काव्य का विश्लेषण करेंगे। संक्षिप्त रूप से हम बता देते हैं। जिस प्रकार रामायणी सीतायनी में हम तुम लोग को बोले कि एक जगह कंपाइल करके दे देंगे, उसी तरह खंड काव्य में भी हम कंपाइल करके दे देंगे। ठीक है, चलो, खंड काव्य में लिखो। पहला, मेवाड़ केसरी लिखो। इसको कौन लिखा? ये 10 भाग में लिखा हुआ है। मेवाड़ केसरी 10 भाग में लिखा हुआ है। भूख लग रहा है तुम लोग को? हमको लग रहा है तुम लोग को भूख लग रहा है क्या? ये आवाज तो निकल रहा है। नहीं, इन लोग को देख रहे हैं, आपस में बात कर रहा है तुम लोग। हमको लगा तुम लोग को भूख लग रहा है क्या? मंगाए क्या बर्गर वगैरह? हैं, कहाँ? संवाद और ये देश काल। देश काल वातावरण बता देंगे इसको, बताते हैं। संक्षिप्त, रोचक और स्वाभाविक और परिस्थिति कर अनुकूल अनुरूप होवे के चाहिए। देश काल बता दे रहे हैं। बर्गर वगैरह मंगाए का? बोतल है क्या पानी का? इधर नहीं आ रहा। चलो लिखो, ध्यान दो, ध्यान दो, बात मत करो। मेवाड़ केसरी, उपेंद्र नाथ, उपेंद्र पाल नहल, सहनी उपेंद्र पाल नहल। टोटल 10 भाग में विभाजित है ये। ऐसे ही वर्ड में लिखो ना ऊपर में, ऐसे ही 10 भाग में। हाँ। 10 भाग में लिखा है या फिर विभाजित? हाँ, वो लिखो, लिखा है 10 भाग में लिखो ना, जो वर्ड लिखना, सहनी उपेंद्र नहल। ठीक है, अब इसके बारे में लिखो, अब लिखा रहे हैं। ठीक है, क्या कुछ छूटा क्या? लिखो, मेवाड़ केसरी, मेवाड़ केसरी सहनी उपेंद्र पाल नहल जी कर श्रेष्ठ कृति मन में से एक आहे। श्रेष्ठ कृति मन में से एक आहे। ई नागपुरी साहित्य कर एकमात्र खंड काव्य, नागपुरी साहित्य कर एकमात्र खंड काव्य। तुम्ही नाही पाणी भरा आहे। ई नागपुरी साहित्य कर एकमात्र खंड काव्य आहे जेकर में कविता कर माध्यम से, जेकर में कविता कर माध्यम से महाराणा प्रताप कर चरित्र, महाराणा प्रताप कर चरित्र के उदात्त रूप से प्रस्तुत कर गए हैं। महाराणा प्रताप के चरित्र के उदात्त रूप से या प्रमुख रूप से उल्लेखित या वर्णित कई हैं। कुछ छूटा क्या? नागपुरी साहित्य कर एकमात्र खंड काव्य है जे कविता कर माध्यम से महाराणा प्रताप कर चरित्र कर वर्णन कई हैं। चलो हो गया, शॉर्ट कर दिए। ई काव्य में ई काव्य में ऐतिहासिक परिप्रेक्ष्य ई काव्य में ऐतिहासिक परिप्रेक्ष्य और आधुनिक युग बोध कर अनोखा संगम दिसेला। कितना बढ़िया होता है सबका नोट्स देना, कितना आराम से लाइफ चलता। चलो, नेक्स्ट पैराग्राफ। राष्ट्रीय गौरव का प्रतीक, राष्ट्रीय गौरव का प्रतीक महाराणा प्रताप, राष्ट्रीय गौरव का प्रतीक महाराणा प्रताप में स्वदेश प्रेम कर चित्रण। के प्रमुखता से दिखला है। इकर में स्वाधीनता ले इकर में स्वाधीनता ले अनेक कष्ट मन के गला कर हार इकर में स्वाधीनता ले अनेक कष्ट मन के गला का हार बनाए के अपन स्वदेश प्रेम के महाराणा प्रताप के रूप में दिखाए कर कोशिश कर रहे हैं। नेक्स्ट, नहीं, इसी लाइन में महाराणा प्रताप सूरवीर पुरुष के कर बारे में, महाराणा प्रताप सूरवीर पुरुष कर बारे में हिंदी में कतई न कतई लेख मिलेला। हिंदी में कतई न कतई लेख मिलेला, मुदा नागपुरी में ई विषय पर नागपुरी में ई विषय पर मेवाड़ केसरी एकला कृति आहे, एकला कृति आहे। नेक्स्ट पैराग्राफ। कोनो ऐतिहासिक घटना, देखो इस सब में देखने ना बहुत सारा चीज ना, ऐसा ऐसा पैराग्राफ मिलेगा ना, तुम कहीं भी यूज कर सकते हो, किसी भी साहित्यकार के लिए, कवि के लिए यूज कर सकते हो। जैसे अभी जो स्टेटमेंट हम लिखा रहे हैं, जहां यूज करना चाहो कर सकते हो, ठीक है। ये सब होता है कॉमन चीज, ठीक है। जैसे लिखो, कोनो ऐतिहासिक घटना जखन कोनो ऐतिहासिक घटना जखन साहित्य कर विषय वस्तु बन के आवेला, कोनो ऐतिहासिक घटना जखन साहित्य कर विषय वस्तु बन के आवेला। तखन ओकर रचना करवैया साहित्यकार कर काम, तखन ओकर रचना करवैया साहित्यकार कर काम तनी कठिन भे जाएला। फिर से बोल दे रहे हैं, कोनो ऐतिहासिक घटना जखन साहित्य कर विषय वस्तु बन के आवेला तखन ओकर रचना करवैया साहित्यकार कर काम तनी कठिन भे जाएला, काले कि पाठक कथा वस्तु से पहले ही से काले कि पाठक कथा वस्तु से पहले ही से परिचित रहे ना। काले की पाठक कथा वस्तु से पहले ही से परिचित रहे ना और सेहे रचना कर आकर्षण, सेहे रचना कर आकर्षण ओकर प्रस्तुतिकरण पर निर्भर करे लागेला और सेहे रचना कर आकर्षण ओकर प्रस्तुतिकरण पर निर्भर करे लागेला। यह क्रम में मेवाड़ केसरी में नहल जी ओहे बात ओहे घटना, ओहे बात ओहे घटना जे हमरे कर इतिहास, जे हमरे मन के इतिहास पहले से पता आहे। लेकिन मुदा इनकर में साहित्य मुदा इनकर में साहित्यिक भाषा कर शैली, साहित्यिक भाषा कर शैली कर उत्तम प्रदर्शन, कर उत्तम प्रदर्शन नहल जी कर ई खंड काव्य के चार चांद लगाए देला। भाषा और शैली का सरलता, और सहज प्रवाह भाषा और शैली कर सरलता और सहज प्रवाह पाए के रचना का सौंदर्य और बढ़ जाहे। क्या है? भाषा और शैली का सरलता और सहज प्रवाह पाए के रचना का सौंदर्य और बढ़ जाहे। नेक्स्ट पैराग्राफ, विषय प्रत्यक्षता अब थोड़ा सा इसका वर्णन करें। विषय प्रत्यक्षता मेवाड़ केसरी महाराणा प्रताप कर स्वदेश प्रेम कर शौर्य गाथा का विराट चित्रण आहे। इकर में आहे स्वदेश प्रेम कर शौर्य गाथा कर विराट चित्रण आहे। प्रत्यक्ष रूप में वही बोल रहा, प्रत्यक्ष रूप में तो इसमें महाराणा प्रताप का स्वदेश प्रेम का गाथा दिया हुआ है, लेकिन अप्रत्यक्ष रूप में अब आगे कहना चाह रहे किसका रूप में है ये। लिखो, लिखा ना, कहाँ लिखा? विषयतः विषय प्रत्यक्षतः मेवाड़ केसरी महाराणा प्रताप कर स्वदेश प्रेम कर शौर्य गाथा कर विराट चित्रण आहे। मुदा अप्रत्यक्षतः, मुदा मुदा पानी कोई पिलाएगा यार, बहुत गला सूख रहा है। किसी के पास है? मुदा अप्रत्यक्षतः लो, thank you. अप्रत्यक्षतः झारखंड आंदोलन, झारखंड आंदोलन कर नेतृत्व प्रदान करे के लिए, झारखंड आंदोलन के नेतृत्व प्रदान करे के लिए झारखंड केसरी, ब्रैकेट में लिख दो डॉक्टर बीपी केसरी, झारखंड केसरी के लक्षित करके झारखंड केसरी के लक्षित करके ई खंड काव्य झारखंड वासी मन में, झारखंड वासी मन में बल, वीर्य और प्रेरणा देखले रचित ई अमर काव्य आहे। लेक मुदा अप्रत्यक्षतः झारखंड आंदोलन का नेतृत्व प्रदान करे के लिए झारखंड केसरी डॉक्टर बीपी केसरी के लक्षित करके ई खंड काव्य झारखंड वासी मन में बल, वीर्य और प्रेरणा दे ले रचित ई अमर काव्य हेके आहे हेके। ई खंड काव्य में, ई खंड काव्य में झारखंड से बगरा, अरे सॉरी राजस्थान से बगरा, ई खंड काव्य में राजस्थान से बगरा झारखंडी परिवेश, अधिक प्रतिबिंबित होएला। ठीक है। नेक्स्ट लिखो तो कितना टाइम हो रहा? रुको, इसी में दो लाइन लिखाते हैं, रुको। इसका तुलना लिख दो, तुलना लिखो तो। नेक्स्ट पैराग्राफ लिखो। हिंदी में हल्दी घाटी, हिंदी में हल्दी घाटी से मेवाड़ केसरी, हिंदी में हल्दी घाटी से मेवाड़ केसरी कई मायने में आगे निकल जाहे। हल्दी घाटी में इतिहास और काव्य कराकर ओज है। हाँ, हिंदी में हल्दी घाटी से मेवाड़ केसरी कई मायने में आगे निकल जाहे। इसमें विशेषता बता रहे हैं मेवाड़ केसरी का, ठीक है, निकल जाहे। हल्दी घाटी में इतिहास और काव्य कलाकार ओज आहे। हल्दी घाटी में इतिहास और काव्य कलाकार ओज आहे, तो मेवाड़ केसरी में इतिहास काव्य कला, इतिहास काव्य कला कौमा कल्पना कौमा प्रतीक कौमा प्रेरणा और युग बोध कर। मेवाड़ केसरी में इतिहास काव्य कला कौमा कल्पना कौमा प्रतीक कौमा प्रेरणा और युग बोध कर उद्धात रूप एके साथ समायोजित हो जाहे, हुई है, एके साथ समायोजित हुई है। इकर परायण में, इकर परायण में कहो तो ओजशीलता कर संचार होवेला, कहीं तो ओजशीलता कर संचार होवेला, ओजशीलता ओजपूर्ण ओजशीलता कर संचार होवेला, तो कहीं करुणा कर करुण प्रवाह। सिंगार कौमा शांत कौमा करुण, हाँ, सिंगार कौमा शांत कौमा करुण कौमा भयानक कौमा रौद्र, भयानक कौमा रौद्र कौमा भीभत्स, भीभत्स भ आधा त स भीभत्स आदि रस मन से परिपाक। आदि रस मन से परिपाक मेवाड़ केसरी मेवाड़ केसरी झारखंडी जनमानस कर हृदय में, झारखंडी जनमानस कर हृदय में अलगे संचार भैर देवेला। ठीक है। समझ में आ रहा? नेक्स्ट टाइम हो गया क्या? आए क्या अभी? आज है इनका क्लास की नहीं है? चल छोड़ो, फिर कल करेंगे, कल ख़त्म कर देंगे। हाँ, हॉस्पिटल तुमको? ठीक है, हो गया ख़त्म, छोड़ दो। अब तो आ गए होंगे तो छोड़ दो। कल क्लास करना है ना?